आपण मोठी मारते ना को हरि हरि बोल मणिमा हरि हरि बोल मणिमा जय जगन्नाथ जय जगन्नाथ हरि बोल जय जगन्नाथ हरि बोल हरि बोल मणिमा नो देवा अवसागमन्यहं भद्रं कर्णे विष्णुयामदेव भद्रं पक्षे मां जगनीजत्राः स्थिरैरङ्गीस्तवाग्स्तनोरभिः व्यसेमदेवलितं जगायुः ततमिन्नो शरदो प्रह देवा अदर्शे पञ्चजनामदर्शे जातमदर्शे जातस्वाम् यो शान्तिरङ्कारयत्शान्तिः मम आहमजानि गर्वधनश्चमजा श्रीगर्वधर्म ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ शङ्खमध्ये सदगलकमले रत्नसिंहासनस्थं सर्वालङ्कारयुक्तं नवघनरुचिरं संयुतं चाग्रजेन भद्राय वामभागे रथचरणयुतं ब्रह्मरुद्रेन्द्रवन्द्यं वेदानं सारमृतं सदनपरिवृतं ब्रह्मदारो भजेऽहं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं प्रणतार्तिहराय च सोमा ज्योतिर्गमयं मृत्योर्मा अमृतं गमयं पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्ण